ज़िलो थरपारकर समूरो थरपारकर पाणीअ जी सख़्त शिद्दत ऐं अणाहठ मां गुज़री रहियो आहे। थर जा माण्हू, थर जो माल पाणीअ लाइ वाझाए रहियो आहे ऐं पाणी जेको इंसान जी बुनियादी ज़रूरत आहे, त इन सिलसिले में हाणे थर जा खूह बि सुकी चुका आहिनि। खूहनि जो पाणी जर जो खारो थी चुको आहे। त इन तमामु घणी थर जे माण्हुनि जी तकलीफ़ ऐं भोगना खे ॾिसंदे असीं सिंध सरकार खां मुतालबो था करियूं त थरपारकर जे लाइ हिकिड़ो थर कैनाल जे नाले सां वाह ॾिनो वञे, त उहो वाह जेको आहे उहो अछड़े थर खां थींदो खोखरा पार खां अॻिते मिठी ताईं ऐं उन खां बि अॻिते पहुचे, त जीअं थर जा माण्हू पंहिंजो जेको बुनियादी पाणी आहे उनजी मिठे पाणीअ सां न सिर्फ़ु सैराब थियनि, पंहिंजी उञ विझाइनि ऐं उन्हनि जो माल बि ख़ुशि रहे।